टोप्पो का तो दिल जो है पत्थर का है, उसको लोगों का दर्द तो समझ में आता नहीं है, लेकिन क्या महिला एवं बाल विकास मंत्री का भी दिमाग घुटने में चला गया है क्या? जेन युवती ला अभी आप मन सुने हो संगवारी हो, एला भली भांति आप मन सोशल मीडिया में देखे हो। कतनो बार जो है यहाँ सरकार से, अधिकारी मन ले बड़का बड़का सवाल करे अपन भाषा शैली में संगवारी हो। लेकिन आप मन ला बता देन कि आकांक्षा टोप्पो के ऊपर में एफआईआर होए रिहिस हवे, अब वही खातिर जो है ओला पुलिस ह गिरफ्तार कर चुके हावे। ये लड़की जो हावे, ये अंबिकापुर के रहने वाली हावे। वो बीते दिन यहाँ जो है सड़क, शराब और छत्तीसगढ़ के आने आने मुद्दा ला लेके भयंकर वीडियो बनाइस हवे और खूब वायरल तक होइस हवे संगवारी हो। हमेशा देखे हो कि यह काफी ज्यादा गुस्सा में नजर आथे और जब भी सवाल करथे ना, तो उंगली दिखा दिखा के और काफी गुस्सा में जो है यहाँ दांत कान ला चाप के सवाल करथे, जेकर ले जो है पूरा तहलका ही मच जाथे। अब हाल ही में एक ठन वीडियो आए रहिस हवे, जेमा ये युवती हा जो है मंत्री लक्ष्मी राजवाड़े और विधायक सीतापुर के जउन विधायक हवे रामकुमार टोप्पो, ओखर ऊपर में ले जो अभद्र टिप्पणी कर दे रहिस हवे, दिमाग घुटना ला लेके कहीं कहीं बात ह वहाँ बोल दे रहिस हवे, जेकर खिलाफ में एफआईआर होइस हवे। ओखर बाद पुलिस ह जो है आज ओला गिरफ्तार कर चुके हवे। सीतापुर थाना में एखर ले पूछताछ करे जात हवे संगवारी हो। बताए जात हवे कि एहा जो है सामाजिक सौहार्द बिगाड़त हवे और गलत गलत जानकारी लोगन मन ला देवत हवे और अंते तंते सवाल पूछत हवे ऐसे करके। और संगे संग ये पहली बात तो पत्रकार नो हे, एखर बावजूद जो है पत्रकार जैसे आचरण अपना के सवाल पूछत हवे और सोशल मीडिया के दुरुपयोग करत हवे और यही कारण है कि एला गिरफ्तार करे गे हवे। अब संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि आकांक्षा टोप्पो के जउन सवाल पूछे जाथे वो गलत है या फिर जउन नेता, मंत्री, बड़े अधिकारी मन ला यहाँ अपन भाषा में गरियाथे वो गलत हवे।